भाइयों घर पास आयल कौमी कारकुनों स्टेज पे बैठल मुझी पार्टी का चेयरमैन पार्टी सेक्रेटरी साहब सागत स्टेज पे बैठल समरा दोस्तों इन पंडाल में मौजूद सिंधु जूं न्याणियों जीए सिंधु देश जीए साईं जीएम सैयद सब खां पहिरियों आम बाटले के दोस्तन के चवंदुसि त तव्हां खीरू लेणियूं जो तव्हां अॼु जश्न जीएम सैयद कराए सिंध खे यादि करण जो सिंध खे सारण जो ॾींहुं मल्हायो आहे जिते जंहिं बि जॻह ते जेकॾहिं रहबर सिंध साईं जीएम सैयद जो ज़िक्र थिए ऐं उते सिंध जो ज़िक्र न थिए त इहो साईं जीएम सैयद सां इंसाफ़ न थींदो ऐं जिते बि जंहिं बि जॻह ते सिंध धरतीअ जो ज़िक्र थिए उते साईं जीएम सैयद जो ज़िक्र न थिए त इहो सिंध सां इंसाफ़ न थींदो अॼु तव्हां रहबर सिंध साईं जीएम सैयद ऐं सिंध धरतीअ खे यादि करे पंहिंजो फर्ज़ निभायो आहे उन जे लाइ तव्हां सभिनी खीरूं ॾियूं दोस्तो कावड़ी लॻाए तो न पिया आहियूं नंढड़ियूं चंद गुज़ारिशूं आहिनि तव्हांखे पहिरियां त हिकिड़ी शइ ज़हन में हुजणु घुरिजे दोस्त साहब मशहूरी तव्हांजे अॻियां रखी आयो त रहबर सिंध साईं जीएम सैयद केरु हुयो हुन मुख़्तलिफ़ दोस्तनि जा नाला कया मुख़्तलिफ़ पार्टी जे अॻुवाननि जा नाला कया मुख़्तलिफ़ गुलूकारनि मुख़्तलिफ़ शाइरनि जा नाला कया जंहिं सभिनी खे रहबर सिंध साईं जीएम सैयद उजागर कयो पर हिकिड़ो सभ खां वॾो सच ही बि आहे त जेकॾहिं साईं जीएम सैयद न हुजे त सिंध जी धरती न हुजे जेकॾहिं साईं जीएम सैयद न हुजे हा त सिंधु देश जो नालो न हुजे हा जेकॾहिं साईं जीएम सैयद न हुजे हा त तव्हांखे इहो यकीन न हुजे हा त तव्हां सिंधी हिकु क़ौम आहियो ऐं आज़ादी ॾियण जो हक़ आहे रहबर सिंध तव्हां असांखे ॿुधायो त तव्हां असीं शायूं रहबर सिंध पैगाम लतीफ़ जेको दुनिया के लाइ ॾिनो आहे त सिंध साईं जीएम सैयद चवंदो त आज़ादी तव्हांजी मंज़िल न आहे काफ़ी सारा दोस्त आम माण्हू मथां इहो बि सम्झंदा हुजनि त असांजो मक़सदु एॾो सिंध जी आज़ादी आहे न पर साईं जीएम सैयद चवंदो त तव्हांजो मक़सदु सॼी दुनिया जे लाइ अमन जो पैगाम आहे लतीफ़ जो पैगाम आहे जेको तव्हांखे सिंध जी स्टेज खां सॼी दुनिया ताईं पहुचाइणो अॼुकल्ह जिते सिंध के मुख़्तलिफ़ वसीलनि ते पंजाब काबिज़ आहे जिते सिंध के दरिया सिंधु दरिया जे मथां जेके 1831 में जॾहिं इलेक्शन जो भ्रंश ॾिठो त उन्हनि सिंधु दरिया जे आवाज़ उन्हनि जे कुननि जा करकाट उन्हनि जे कन जूं हॾियूं थी रहिया हुआ अॼु उन सिंधु दरिया मां तेज़ हवा ते वारीअ जा तूफ़ान था उॾामनि जिते तव्हां असांजे दरिया ते धारो थो लॻे तव्हां असांजे फसीलनि ते राता हया था वञनि उते हिकु नई साज़िश थी वई आहे उहा इहा त सिंधी माण्हू खां उन जा वसीला त असां फुरे सघिया आहियूं पर सिंध धरती फुरण जे लाइ हिकु वॾी अनोखी साज़िश थी रही आहे उहा इहा त सिंध में एतिरे वॾे तादाद में भारी आबादी करायो एतिरे वॾे तादाद में माइग्रेशन करायो त जीअं सुभाणे इहा ॻणप थिए सिंध में का बड़ी क़ौम न हुजे जेका अक़लियत में हुजे ऐं जॾहिं सिंध खे अक़लियत में तब्दील करण जी जेका साज़िश थी रही हुई क़यादत उहा न हूंदी आहे जेका उहो ईंदड़ वक़्त खे हाकुम खे नगर में रखी पॉलिसियूं लाहे पर क़यादत उहा हूंदी आहे सची मुख़लिफ़ क़यादत जेका नज़रुनि मां कमु वठंदे ईंदड़ वक़्त ऐं तूफ़ाननि जे इम्काननि खां आगाह करे जीअं सिंध कौमी महाज जी क़यादत चयो त सॼी सिंध में भाई आबादी कराए सिंधी क़ौम खे अक़लियत में तब्दील करे ॾींदो सिंध कौमी महाज ऐं सिंध जी हिकु ॿी बि पंहिंजो भिट ऐं बसाए सॼी सिंध में नंढड़ी मज़ामती बेड़ शुरू कई त थिए छा पियो इहे ई सिंध जा वॾा नाला जिते बि कंहिं माण्हू खे तकलीफ़ पई आई उते किसाननि सां पंजाबियुनि सां गॾु पई बीठा शिकारपुर अंदरि थींदड़ लोया सिंध जा अलाए केतिरा कंपरत शरीक हुया
जॾहिं रियासत ॾिठो त धारी आबादी जे इशू ते हिन ॻाढ़े झंडे वारनि जे पोयां सॼी सिंध हलण लाइ तयारु आहे त रियासत मिलियूं वॼाए पेड़नि मां पंहिंजे पेल में जेके माण्हू वेठल अथनि उन्हनि खे ॿाहिरि कढी रस्तनि ते अचे बीहारियो नारा लॻण शुरू थिया बाण बाण बस्ती बस्ती फलानी मस्ती सिंध जे ॿियनि कूचनि में उन्हनि माण्हुनि खे रोडनि ऐं रस्तनि ते कढियो वियो पंहिंजा कारकुन उन्हनि शहीद कराया ऐं दावाऊं कंदा रहिया त असां धारी आबादी जे लाइ जिदोजहद कयूं था। असांखे उन्हनि खे सुञाइण जी ज़रूरत आहे त उहे माण्हू जेके महीना अॻु धारी आबादी जे लाइ थींदड़ हर जिदोजहद जी मुखालफ़त कनि था उहे 6 महीना पोइ धारी आबादी जे ख़िलाफ़ पाण जिदोजहद था हलाइनि छो? रियासत समझो त सिंधी माण्हू ॻाढ़े झंडे वारनि जे पोयां लॻंदो ॻाढ़े झंडे वारनि जे पोयां लॻो माना सिंध जी आज़ादी जे पोयां लॻंदो सिंध जी आज़ादी जे पोयां लॻंदो माना पाकिस्तान जो वजूद ख़तरे में ईंदो। तंहिं करे कादर मती ते छूट छॾियऊं जलाल शाह करे छॾियो त तव्हां निकिरो। कल नसीराबाद में डॉक्टर कादिर मती साहब जो जलसो हुयो आखिर में खिताब कंदे नसीराबाद जे माण्हुनि खे क़ुरान जा वास्ता पाए ॾींदो तव्हांजे अलाह जो नालो आहे तव्हांजे रसूल जो नालो आहे जेकॾहिं को मिर्च बचे त कुकुड़ कोई खारायो को भॾेरो थे त हुनखे दाल तूं खारायो पर वोट घोड़े कचेजो त वोट तव्हांजो न आहे वोट कादिर मती जी अमानत। रियासत उहे माण्हू सरगर्म कया अॻियां कया छो त जेकॾहिं सिंधी माण्हू उन्हनि जे पोइ में पाकिस्तान जो बचाव आहे उनमें पाकिस्तान जो बचाव आहे असांखे हज़रत अली जो बोल आहे दुश्मन सुञाणे जे दुश्मन सुञातो उन अधु जंग फतेह करे वरिती पर जे सुञातो उन मुकमल जंग फतेह करे वरिती ऐं अॼु मां सम्झां थो हिन हेॾी गर्मी जे बावजूद तव्हां हेॾे तादाद में ॾेई साबित कयो आहे त तव्हां पंहिंजे सिरनि सां गॾु आहियो। ॻाल्हि हैरत थी लॻे उहे माण्हू जेके रत जूं मधू वाहन जी ॻाल्हि कंदा आहिनि उहे माण्हू जेके वतन जे लाइ मरण जी ॻाल्हि कंदा ऐं अमली तौर ते जॾहिं ॾिसिजे थो त तव्हां असांखे ख़बर पइजी त उहो केतिरे पाणी में आहे। अॼु जॾहिं सिंध छॾे थी अॼु जॾहिं सिंध पुकारे थी त उन्हनि खे पंहिंजे वोट जी ज़रूरत आहे इक़्तिदार जी ज़रूरत आहे कुर्सीअ जी ज़रूरत आहे पर सिंध जी न। ऐं ॿी हिकिड़ी शइ बि यादि रखी छॾियो सदाईं पाकिस्तान पीपल्स पार्टी जे पोयां हली तव्हां पंहिंजे वतन जी इज़त पाईंदा रहिया आहियो सदाईं पाकिस्तान पीपल्स पार्टी जे पोयां हली तव्हां पंहिंजे वॾड़नि जी क़बरनि सां गद्दारी कंदा रहिया आहियो। उहा पाकिस्तान पीपल्स पार्टी जेका 8 साल एंटी थलकना इलेक्शन आहे झरनि झंगनि में थलकना जे ख़िलाफ़ जिदोजहद करे थी अॼु उहे पाण जॾहिं इक़्तिदार में वेठा आहिनि जॾहिं पाण ईराननि में वेठा आहिनि त उहे पाण थलकना जे लाइ जेके चवनि था डॉक्टर कादिर मती सीट खटी MPN जी लड़ाई में तब्दीलियूं आईंदो आउं उनखे गुज़ारिश थो कयां बाबे जी में नंढड़ी स्टेज तां बि त डॉक्टर साहब तूं सॼी सिंध में आदिनादी करे थी सघे थो सीट खटी वठे पर पीपल्स पार्टी जेका हेॾे वॾे तादाद में वेठी आहे करारदाद जे ख़िलाफ़ करारदाद पास कई आहे त छा थियो आहे उहे करारदादूं फाड़े रॾीअ जी टोकरी में इस्लामाबाद मोकिलायूं वञनि थियूं उहा ई सिंध जे हिकिड़ो भेरो पाकिस्तान हक़ में पास कई आहे तव्हां इहे असांजी पूरा सदा मिलनि त हिते जेका पार्लियामेंट सियासत कंदी उहा जेकॾहिं पंजाब जो दिफ़ा कंदी पंजाब जी ख़ुशहाली जे बारे में सोचींदी त उहा क़ाइमु रही सघंदी न त न रही सघंदी। सिंधी माण्हूअ खे क़ौम परस्तीअ जूं चूपड़ियूं ॾेई ऐं उन्हनि जे रात मां जेके ॻाल्हाइनि था उहे सम्झी छॾनि तव्हां सिंध जे गैरतमंद पुटनि इहो सम्झी वरितो आहे त ही पाकिस्तान जो मतिलबु छा फायूं फटका मार्शाला जेसीं ताईं पाकिस्तान जो वजूद आहे उन वक़्तु ताईं सिंध सां वधंदी ऐं ॿी ॻाल्हि त फिक्र कॾहिं मरंदो कोन्हे फ़र्क़ु ज़रूरु मरंदो आहे। अॼु भली जिस्मानी तौर रहबर सिंध साईं GMC असां वटि मौजूदु न हुजे पर हुनजो फिक्र आहे उहो रहबर सिंध जॾहिं उनखे पियो त वज़ीर आज़म मोहतरमा बेनज़ीर भुट्टो चयो त अॼु सिंधु देश जो नारो GMC सां गॾु दफ़न थी वियो पर तारीख़ साबित कयो त फ़र्क़ु मरंदा आहिनि फिक्र न आहिनि मरंदा जॾहिं हुन मोहतरमा जे मिटीअ में दफ़न कयो वियो त हुन वक़्तु पाकिस्तान ते लानतूं ऐं सिंध जी आज़ादी आहे गुज़ारिश इहा आहे त रहबर सिंध साईं GMC जे फिक्र खे अॻियां रखी ॾिसो त उहे कहिड़ा माण्हू आहिनि जेके तव्हांजे लाइ कुझु करे सघनि था उहे कहिड़े माण्हू आहिनि जिन पंहिंजे कंधनि ते ताक़त मुर्गी रखिया आहिनि अॼु बि चवनि था मरणो हर कंहिं माण्हूअ खे पर हीअं मरबो हो साथी पोइ ॿारनि ॿारे ॾींदासीं आग लॻाए ॾींदासीं कल्ह
जशन लतीफ़ को बंदे ऐं सॼी सिंध में जशन लतीफ़ मल्हाया विया ऐं अॼु जशन जीअं छे ते बंदिश आहे ऐं तव्हां असां सॼी सिंध में जशन जीअं छे मल्हाए रहिया आहियूं उहो ॾींहुं परे कोन्हे जॾहिं तव्हां असां जशन सिंधु देश मल्हाईंदासीं जशन सिंधु देश